ठीक मैं तो मेरा भाई चला था नहीं हम तनी लइका सके पढ़ावे के पढ़ावे के हो। हां साला मास्टर के जैसे बन गए हो हमको ये से पढ़ाई लइका ये से ठीक बात जाता नहीं जो आराम का कहिए हराम के खाइए रे साला हराम के खाए वाला बनियो का रे हैं आ तोरे हराम के खबो का हम आराम के खाला थोड़े कहतनी हाँ कहतनी अब आराम से जाइए। ओ आराम से जाइए अच्छा ठीक ठीक बा तब बउआ सा तो आज पढ़े के बाद पदार्थ के बारे में तैयार बारो बोला मुँह से छोटे छोटे कणों को तोड़ तोड़ कर जोड़ जोड़ कर एक ढेला बना दिया जाता है उसे पदार्थ कहते हैं मन करता कोखिया के फट्टी तोड़ दी पदार्थ आज समझ में जी सर एक बात कोनो कंफ्यूजन तो 76 जी सर कंफ्यूजन तो दूर हो गेल बा जी तो बताओ पदार्थ का होखेला सर पदार्थ जौन पाद से अर्थ निकलेला नु ओके हमनी पदार्थ कहिले। तोरा के इहे पढ़ानिया का रे हां साला ऐसे न तोर बाप पता 76 नाम धर ले बा 76 के चलते तोरा साले सब दिन 76 ये करबा तू ना पढ़बे तू बताओ तो पदार्थ किसे कहते हैं। सर पदार्थ जैसे में पदाकरा के बेटा पाद के हमरा नाक में खून गिरा देले रहे वही खूनवा के पदार्थ कहल जाला। ए तोनी सुधरबे कि हम सुधर जाई रे कोनो कहता पातला पर कोनो कहता हगला पर आ कोनो कहती मुतला पर आ हम साले मारे लागे सुतला पर तब रे फेन बोलबे नहीं सर हां नहीं खचकोर के मुंगा दे ए गुलगुलवा देख तो कौन हो जी सर प्रणाम भव्य मास्टर साहब कथी के प्रणाम हो तू तो बारा कहत लक हमर बेटा कोट्टा में पढ़ावेला झोंटा उखाड़ के अब कहला लायता हां रउआ ऐसा दोगलाई से पढ़ाए वाला मास्टर ये पूरा जवार में खोजनी नु कहीं ना मिलला का साला ओई से अपन लड़का के हम फिर से रउआ क्लास में भर्ती करे नहीं हमकी हम पूरा गारंटी बा मास्टर साहब लड़का हमार ना पा दी एक पेट साफा खियावता नहीं एक पूरा रोग दाफा हो गेल बा ना पा दी बेटा मास्टर साहब गोर छुओ जाके बताओ ये कोनो लड़का के चाल बा ये प्रणाम करता कि व्यायाम करता हो ऐसे में तोरा बेटा के भगाले रहनी एक गारंटी कौन लिखी ना पाती मास्टर साहब एक हम फुल गारंटी ले होता नहीं कि ना पा दी एकरा के डॉक्टर गुलाटी से दिखाइले बानी क्लिनिक से मर के जड़ तर सरदरिया इलाज देले बा देगा जागत पूरा पेट साफ हो गेल बा करो अगर विश्वास नहीं के नु तो हमहू क्लास में बैठ के पढ़म तब देखता नहीं कैसे पा देता कहीं बुढ़ाट लड़का सब के क्लास में पढ़ल अतियते कहले बारे का रे डबल महीना देम डबल तो डबल लगतो बेटो भेज नहीं के कोटवा से नटवा हां ठीक बा बैठ क्लास में लेकिन कोनो प्रकार के कांड ना होके के चाहिए ना तो हम कांड तुरे में तुमको पीछे ना हटीले ठीक बा ना होई ठीक बा बैठ जी लेकिन ऐठी है कम तो बेटा बैठो तो बउआ साहब आज पढ़े के बाद वचन के बारे में अमिताभ बच्चन के बारे में अमिताभ बच्चन और अभिषेक बच्चन के बारे में ना पढ़े के छिए तरा एक बच्चन दो बच्चन बहु बच्चन के बारे में पढ़े के है समझले तो बच्चन के बारे में जानल छिए तरा जी सर जानी ले नु बच्चा के प्रक्रिया के वचन कहल जाला। सर हमहू जानी ले हम बताई बताओ जवना के बहु एगो बच्चा देवे ओके एक वचन कहल जाले दूगो बच्चा देवे दुई वचन कहल जाले उहे बहु तीन चार गो बच्चा छेड़ देवे ओकरे के बहु वचन कहल जाले जैसे में राउर मैडम बहु वचन बारी अभी साले दुइयो को बच्चा बा अभी साले तू बहु वचन कहता रहा मार छोली के तोर गाने फैली कदम साले ए रुक रुक ए बुढ़ाटवा बेटवा काहे भाग गेलौ रे तोहार तू सब अल्लाह मार के मास्टर में फाइली कर दी ओसे भाग गेल ह मास्टर साहब हम पढ़ लीले ओकरा के जाके बता दे भाई ओइला नु नहीं हम
हम तो चली एकरा ला उठैनी ह उ कहला फैली में भाग गेलो लागत कोनो चली से मरले क्या फैली में। हाँ लड़का बच्चा बा कोनो चैली से मार दिलो तो फैली हो गेलो ओ से चलिया देख के भाग गेलो। हाँ अच्छा कोनो बात नहीं के हम पढ़ लेम आ जाए घर ओकरा बता दे भाई। अच्छा तो तू पढ़बे कखो सुनाओ तो सुनाओ बुढ़ाटवा। हमारे से लाने पूछ ले बारा का लड़का से पूछो पढ़े के हो तोहरा के लइके सके चुपचाप कख ग सुनाओ आ गान माराओ। कखा पढ़ते पढ़ते तो हमार झाड़ झड़ गेल अब ये लोग कखा पढ़ी। साला बुढ़ाट कहीं का लइका सके सामने ये सब बात बोलबे करे चुपचाप कख सुनाओ सुनाओ कख ग सुनाओ दानी क से ककड़ी आ ब से बकरी आ धर्म टंगरी या बिग ने बहरी आ पेन के नाचे लगवा साहेबगंज बाजार में घघरी समझ में ना आवेला। साला बुढ़ाट कहीं का तू कख सुनाओ तो। जी सर। क ख ग घ अंग। ठीक बा बैठ देख जुमे 4 दिन पैदा बेला बेले या कोख पढ़ देले आ तू साला 85 साल के बूढ़ा ठो के कोख पढ़े ना आवत हो। साला बकरी या लकड़ी पढ़ता रे क से ककड़ी या ब से बकरी तो धर ले हमर लकड़ी कथी धरता रे तुहन कहला धरेला कनिया धरे ला लकड़ी तो धरता रे लकड़ा आ हो जावे साला 9 महीना में पेटाकरा। हमरा के कहले पटाकरा जानो न बोलो छतरा छियतरा। जी मास्टर साहब। सुनाओ तो ABCD। ABCD हाँ सुनाओ तनी ABCDEFG I love you XYZ सुना देनी। तू साला अपन 76 ही ना छोड़बे ई कौन नया विद्यार्थी हो रे। विद्यार्थी ना नु कहले विद्यार्थी हो कहले या ई हमरे गांव के बा। पूछो तानी एकरा से तो तू बीच में कते बोलले बारे रे बीच में बोले वाला आदत ना छोड़ दो का तोनी के ए कहां रहलस रे। माई बाबू साथे रहिले। माई बाबू कहां रहल हमरा साथे रहेला। तोनी सब पूरा कहां रहलस एक साथे रहिले। तो घर कहां पड़ोसी के घर के बगल में घर बा। ई टकला बेटी चत बहुत दोग लई बता सही से बता बकरा रे घर कहां एकरा घर के बगल में घर बा। का रे तोरा गांव के सब उगे हो का ना सर एकरा मौसी से हमरा पापा के टाका बा। टाका हो कोई फाका में ना ले गेलो सर उ सब नहीं के मालूम हमरा। सब तोरा मालूम हो जति मालूम होके के चाहिए वो तो हले ना हो। चलो बताओ सबसे ज्यादा सोना कहाँ मिलल है। सबसे ज्यादा सोना कहाँ मिलल है अगर हमरा मालूम रही तो जाके ना लिए थी आज हमरा के 100 गोड़ा बाबू सोना कोई सारा बाप भिरा वालो टाका तू बना तारे छाका चल आई एम गोइंग सर। सर आई एम गोइंग का मतलब का होकेला। हम जात बानी सर बताऊ ना प्लीज। कहनी अनु कि हम जात बानी ऐसे कैसे चल जाबे बिना बतावले हमनी के ना बताइले तो बड़ी मार मारल निउड़ा के। अरे साला उहे तो बतावता नहीं कि आई एम गोइंग के मतलब हम जात बानी तोरा समझ में ना आवत हो का रे कि आई एम गोइंग के मतलब हम जात बानी हो कल अच्छा सॉरी सॉरी सर गलती हो गेला। सारा मुंह पेल साला हमरे क्लास में मारम साले हेने से मर जाबा होने साले। एकरा बाद जोन पढ़ावे जाता न ध्यान से पढ़ ठीक बा काहे कि एग्जाम में एकरा बाद इहे आवे वाला बा। जी सर। चल छियतरा। जी सर। दीवार के भी कान होकेला ये मुहावरा के हिसाब से हमरा कौना कौना बात पर ध्यान रखे के होई। सर ये हिसाब से हमार ई बात के ध्यान में रखे के होई कि दीवार के भीड़ जाके ई ऊ वाला काम ना करे के होई तो ऊ कौन से कह दी तो मैं कुछ चुंबर निकाल दी। सर 5 मिनट साला तू अपन 76 वाला जवाब देवल ना छोड़बे बेटी दी का ई साला बुढ़ाटवा कहाँ 5-5 मिनट मांग के जात हो रे जो तो 76 देख तो तनी जो देख अरे बाप रे बाप बुढ़वा गमला पर हम लगा पूरा फूल सुखा दिले। सर जल्दी बाहर आओ बुढ़वा गमला पर हम लगा सुखा दिले बाबा रे। का भेलौ रे पूरा हम गमला लगा दे। अरे भाई तो सारा फूल जरा